नमस्ते। तुस दिक्खा दे ओ the news room 24 आवाज ते अ'ऊं आं पवन शर्मा। तुं'दी सरकार, तुं'दे मुद्दे, इक नमें एपिसोड च तुं'दा मता मता स्वागत। अज्ज मुद्दा इक ऐ, भेजने आह्ले मते सारे लोक न। अशोक लंगर होर अखनूर दा, पुरुषोत्तम शर्मा बिश्नाह दा, विजय सिंह होर विजयपुर दा, रामगढ़ दा, आर एस पुरा तो, मते सारे लोकें दा मुद्दा ऐ। जिन्नियां बी नगर पालिका न, उत्थै कर्मचारी स्ट्राइक पर न। गंदगी दा आलम केह् ऐ, एह् अगर तुस टूर करन जाओ ते दिक्खो ते फिर तुसेंगी पता लग्गै। एह् सफाई कर्मचारियें दियां मंगां न, पर इस बक्खी कोई ध्यान नहीं देआ। पिच्छें बी एह् स्ट्राइक पर रेह्, तां बी गलियें च गंद, बुरी हालत, नालियें दी सफाई नहीं, ढेर लग्गे दे गंदगी दे। हून बी उ'ऐ हालत होई गेदी। और जिनें कस्बे दे बिच ज्यादा चैह्ल पैह्ल ऐ, जित्थै सराउंडिंग ग्राएं दा ज्यादा रश रौंह्दा, लोक शापिंग आस्तै आंदे, जि'यां नमें शैह्र ऐ, आर एस पुरा, अखनूर, बिश्नाह, विजयपुर, रामगढ़, सांबा, जेह्दे सराउंडिंग दे बिच ग्रां, जित्थै 150-150 ग्रां पौंदा, ओह् जिसलै आंदे न इत्थै लोक, एह् गंदगी उं'दा स्वागत करदी। हालत इन्नी खस्ता ऐ कि कन्नै कन्नै वीडियो तुस जेह्ड़े दिक्खा दे ओ, एह् बक्खरी बक्खरी जगह दा आए दे न। बजह केह् ऐ? इं'दी लोकें दियां डिमांडां केह् न? सरकार एह्दे पर क्यों संज्ञान निं लैंदी? एह् ते होई गेइयां नगर पालिका, म्युनिसिपैलिटीज। हून म्युनिसिपल कारपोरेशन दे बिच बी इ'यै चीज होनी थोह्ड़े दिनें तक्कर, क्योंकि उत्थूं दे बी लीडर जेह्ड़े हैन सफाई कर्मचारी संगठनें दे, उ'नें बी अलार्म देई ओड़े दा कि जेह्ड़ी आउटसोर्सिंग कन्नै कम्म करवा दे ओ, उसी बंद करो, नेईं ते सारे कर्मचारी स्ट्राइक पर चली जाङन। आखिर होआ दा केह् ऐ जम्मू दे बिच? म्युनिसिपैलिटियें च ईओ है गै निं ऐ। मैक्सिमम म्युनिसिपैलिटी दे बिच ईओ दी पोस्ट जेह्ड़ी खाली पेदियां न, एडिशनल चार्ज जेह्ड़े न, बक्खरे बक्खरे अधिकारियें गी दित्ते दे। उं'दे कोल अपना कम्म बथेरा, इक म्युनिसिपैलिटी दा कम्म उं'दे पर पाई ओड़े दा। ईओ क्यों अपॉइंट नहीं होआ दे? जां म्युनिसिपैलिटी दे बिच जेह्ड़े लोक नौकरी करा दे न, खिलाफवर्जी इंस्पैक्टर जेह्ड़े सीनियर बनी गेदे न, उ'नेंगी गै कार्यकारी ईओ बनाई ओड़न, वर्किंग ईओ बनाई ओड़न, ओह् कम्म करन, उस चेयर पर बैठन, ओह् बी कोई आर्डर नहीं ऐ। और सरकार इस्सै चीज च लगी दी ऐ कि साढ़े कोल पावर ही कोई नहीं, साढ़ी सुनदा कोई नहीं, ब्यूरोक्रेसी अपना कम्म करदी। एह् डिपार्टमेंट सीएम साहब कोल ऐ, एह् उ'नें दिक्खना ऐ। वर्ल्ड साइकिलिंग करियै, मैराथन करियै, टाइम उद्धर जेह्ड़ा ज्यादा लग्गा दा, इस बक्खी ध्यान देओ महाराज, उमर साहब। हालत दिक्खो जी, एह् जेह्ड़े थुआढ़े एनसी दे गै वर्कर न, उ'नेंगी गै पुच्छी लैओ कि अपने अपने इलाके दियां रिपोर्टां भेजन। बजारें च चलन निं होआ दा, पैदल चलना मुश्कल होई गेआ, नालियें च इन्नी ज्यादा गंदगी होई गेदी ऐ कि पानी लोकें दी गलियें च फिरा दा ऐ, क्योंकि कर्मचारी स्ट्राइक पर न, उं'दियां कुछ डिमांडां न, उ'नेंगी सुनो, अधिकारियें गी भेजो। आम लोक परेशान होआ दे। जेह्ड़े जित्ते दे एमएलए न, उ'नेंगी जिसलै लोक पुछदे न कि जनाब, गंदगी दे ढेर लग्गे दे, ओह् आखा दे, "कर्मचारी स्ट्राइक पर न, अस कुछ नहीं कर सकदे।" 2 साल होन लगे न सरकार बने दे, डेली वेजरें दा मुद्दा ते तुस हल नहीं करी सके, जेह्ड़ा इलैक्शन दे बिच थुआढ़ा मेन एजेंडा हा, जेह्ड़ा तुसें घोशणा पत्र बनाया, मैनिफेस्टो, ओह्दे बिच, ते बाकी आह्लें दा ते छड्डो, मते सारे मुद्दे जेह्ड़े लोकें कन्नै जुड़े दे न, उ'नेंगी इग्नोर करियै कम्म नहीं चली सकदा। ओह्दे पर तुसेंगी कम्म करने पौना। हून तुं'दे बंदे नेईं जित्ते दे नैशनल कांफ्रेंस दे जां थुआढ़ी कोएलिशन दे उस केह्ड़े इलाके चा, ओह्दे च लोकें दा कसूर ते है नहीं, पर जेह्ड़े उ'नें जिताए दे न, ओह् भलेआं गै भाएं बीजेपी दे पार्टी दे गै बंदे न, लेकिन उं'दा बी ते फर्ज बनदा कि सरकार गी ओह् बी दरोआजे ठोरन कि एह् सफाई कर्मचारियें दे मुद्दे न, इ'नेंगी जल्दी कोला जल्दी हल करो, ताकि जेह्ड़ी ग्राएं पिंडें बिच जिसलै म्युनिसिपैलिटियें बिच जेह्ड़ा गंद पेदा ऐ, उ'नेंगी दिक्खेआ जा। अरनिये दी हालत दिक्खी लैओ, मती सारियां म्युनिसिपैलिटियां, 10 डिस्ट्रिक्टें दी में गल्ल करा दा इसलै, हर जगह पर इक्को हाल ऐ। घरा दे बाहर गलियें दे बिच इन्ना गंद पेदा, चलना मुश्कल होई गेदा। ओह् गर्मी पवा दी ऐ, ओह् बदबू ऐ, मक्खियां मच्छर जेह्ड़े न, बगैर सद्दे गै घरा दे बिच फिरा दे न, बिना परमिट दे गड्डियां न ओह्। क्योंकि गलियें दे बिच इन्ना गंद पेदा कि उं'दा ते डेरा उत्थै गै, उत्थूं गै लोकें दे घरें बदबू बी आ दी ते मक्खी मच्छर बी आ दे। हून लोक ते वीडियो सानूं भेजा दे न, "महाराज, एह् दिक्खो, साढ़े एमएलए बी कुछ नहीं करा दे।" एमएलए कन्नै गल्ल करो, आखदे कर्मचारी स्ट्राइक पर न, सरकार कुछ नहीं करा दी। हून सरकार जेह्ड़ी ऐ, ओह् अपने दूए कम्में च मस्त ऐ, क्योंकि उं'दे कोल बड्डे बड्डे प्रोजेक्ट करने न उ'नें। एह् आम लोकें दे निक्के मुद्दे न, इं'दे आह्ली बक्खी कोई ध्यान नहीं देआ दा। सफाई कर्मचारियें गी केईं केईं म्हीने दी तनखाह् नहीं थ्होंदी, परमानेंट आस्तै आखे दे न, अजें धोड़ी लोक खज्जल होआ दे। उं'दियां होर मतियां सारियां जेह्ड़ियां डिमांडां न, उस बक्खी कोई ध्यान नहीं देआ दा। आउटसोर्सिंग पर ज्यादा कम्म चला दा। ओह् ठेकेदारें कन्नै सिस्टम फिट होए दा ऐ, ओह् अपने तरीके दा कम्म करदे न। ओह् जीएमसी च बी इ'यै चीज, ते जेह्ड़ियां नगर निकाय न, जेह्ड़ियां म्युनिसिपैलिटियां न, उत्थै बी इ'यै चीज ऐ। ते अज्ज इक्को मुद्दा साढ़े कोल, अज्ज इस्सै पर गै गल्ल करनी ही। और एह्दे च लोक कमेंट करियै दस्सन कि उत्थै प्रॉब्लम केह् आ दी ऐ, और ओह् वीडियो भेजन अपने अपने इलाके दे। होर जि'यां अज्ज साढ़े कोल मती सारी जगह दा आए दे न, अस उ'नें बी अपने प्रोग्राम च कल शामिल करगे। क्योंकि जिन्नियां बी म्युनिसिपैलिटियां न, जित्थै जित्थै बी स्ट्राइक पर कर्मचारी न, उत्थै लोकें दा जीना इसलै मुश्कल होई गेदा। गलियें दी अग्गें गै हालत खराब होई दी ऐ, बनी दियां निं केईं केईं चिरें दियां। हून जाइयै कुतै फंड्स लगे न आन ते एमएलए बी अपने पोस्टर पा दे न, "8 करोड़ रपेआ बिश्नाह के लिए।" सांबे आह्ले आखा दे, "7 करोड़ रपेआ बड़ी बामन आस्तै।" विजयपुर आह्ले बड़ी बामन आस्तै, सांबे आह्ले आखा दे उं'दे आस्तै। अजें कम्म लग्गने न, पर इसलै जेह्ड़ी हालत ऐ, नालियां टुट्टी दियां न, गलियां टुट्टी दियां न, पाइपें दा पानी इ'यां लीक होआ दा, लोकें दे घरें गंदा पानी जा दा, उस बक्खी कोई ध्यान निं ऐ। म्युनिसिपैलिटियें दे जेह्ड़े कर्मचारी न, उं'दे पर कोई देख रेख आस्तै अधिकारी नियुक्त निं ऐ। मैक्सिमम बीडीओ गी कम्म सौंपे दे न, जेह्ड़े ईओ दा कम्म म्युनिसिपैलिटी दा उ'ऐ दिक्खी लैन। उं'दे कोल अपना कम्म बड़ा बथेरा पेदा, ओह् निं पूरा होंदा, ते म्युनिसिपैलिटियें गी कु'न दिक्खना? अजें तोड़ी कोई ईओ अपॉइंट निं करी सके मैक्सिमम म्युनिसिपैलिटीज दे बिच, एडिशनल चार्ज दित्ते दा बाकी अधिकारी गी। ते 2 सालें बाद अगर सरकार दी एह् हालत ऐ, ते तुसें दूई बारी मैनिफेस्टो जिसलै लेइयै औना, ते एह्कड़े कम्में दे बारे च कु'न जवाब देना? एह् ते नार्मल चीजां न, आम लोकें कन्नै जुड़ी दियां न। पैह्लें इस बक्खी ते ध्यान देई लैओ। अज्ज दा मुद्दा इ'यै हा। ते जेह्ड़े कोई होर बी कुसै दे इलाके च कोई परेशानी न, ओह् सानूं वीडियो भेजन, अस कल आह्ले प्रोग्राम च उसी बी शामिल करगे। तुं'दा मता मता धन्नवाद। प्रोग्राम गी पूरा दिक्खेआ, लाइक करेओ, शेयर करेओ, कमेंट्स बी करेओ, और खबर दे कैप्शन दे बिच जेह्ड़ा मोबाइल नंबर दित्ते दा, ओह्दे पर अपने फोटो ते वीडियो ते मुद्दे भेजदे र'वो।